और देखी कहतिया गुरु से कैसे दुखयत ना शिवा गुरु दुखयत ना शिवा गुरु काहे हम पवनी हो रहिया निहारत रहले रहिया निहारत रहले काहे न अइला हो। रहिया निहारत रहले काहे न अइला हो। और देखी का कहतिया कहे कि रोज तो हम लोग भक्ति भजन में लगले रही थी तो वह कहे के बाद दिन रात चर्चा में रही हम लील हो। दिन रात चर्चा में रही हम लील हो। हे भोला जी कहे से कि दिन रात हम रौरे के चर्चा में रहली लील तो ये इतना दुख ना दी। अगर कोई ऐसा गलती होइल हो तो माफ कर दी। दिन रात चर्चा में रही हम लील हो। कहे ए भैया जी छोड़ के उधर मत जा इधर अब।